कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल दे देथे। नशा पानी भेंट नहीं किए जाए। साबुन सोडा म नहाही खोरही, कपड़ा लत्ता ल पहिरही ओढ़ही, अउ मंजन ल काबर दे, तेला घास अउ मर कहिके। हाँ, सुंदर विदाई में मनीष साहू तरफ से 20 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। सुंदर शंकर जी महाराज, जम्मो बराती वापस होत हे अउ भोलेनाथ महाराज पार्वती मैया ल नादिया बइला म बइठार के वापस कैलाश चले लगे लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 माता जी की तरफ से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। सुंदर बराती वापस होत हे अउ पार्वती मैया ल पाछू म नांदिया म बइठारे हे, शंकर जी आघू म बइठे चले लग गे। न कन्हो जगह ओला उतारिस नहीं, न पार्वती सन गोठियाइस नहीं। पार्वती कथे, "अई, ये कइसे हुंके न भूंके दई?" उहां दुई दुआ, है नी, गांव भर के रहिन त भले नहीं गोठियाइन, अभी त हमन दोनों झन हन, गोठियाती नहीं। देख, पहिली अब्बड़ मर्यादा, शंकर जी लक्ष्मी मान के लेगत हे ओला। गिरस्ती जीवन में शादी करके लानथो नारी ल ना, हाँ, तो ओकर पांव के धुर्रा तोरे घर में झरे, तो लक्ष्मी कीमत हे। आजकल कहाँ पाबे? वो होटल देखही तो ओकर बबा नहीं छोड़े। नवा नेवा दिन में सर्र के ब्रेक मार दी। नाश्ता करबो कथे, करबो नहीं दई, रोवाई मल्हार हो गे हन ते। पांच प्लेट ओकर बबा नहीं बांचे। होटल में धुर्रा झर गे, तोर घर का झरही कथे। उसने बहू मन ल तहन बखानथे सास मन, ये दुखई कहाँ कहाँ आ गे हमार घर या, धरता धरेन परता पर, तोर टूरा त जरहा हे, वो त नाश्ता करवा हे पहिली ले। वो जीवन भर के तोर साथी, ये तो 12 महीना तहन घुमात रहबे, कम से कम पहिली दिन लेगथस, त ओकर पांव धुर्रा तोर घर में झले, तब तो कलश राखे रथन का? बहू आथे त कलश नहीं राखथे वो? अरे चौर वाला वो, अइसे ले बेटी, एला उंडा दे, गृह प्रवेश कर, कथन ना, काबर? लक्ष्मी मान के जीवन में एके घांव शादी हो कही ता, अउ वह 17 झन ल बनात रही, त उंडाते थोरे रही बाबा, वो तो उंडा डारे, अउ के घर ल उंडाही, शादी हो काथे तेकर बाद गृह प्रवेश कर लक्ष्मी के निवास हे। ए दे, शंकर जी डायरेक्ट लेगिस ओला कैलाश में, न गोठियाइस नहीं, न ओकर संग, हाँ, लहुट के देखिस नहीं। देखो, मर्यादा हे, पति पत्नी बइठत घलोक हे, है नी, ओकरो मर्यादा हे। पहिली एक झन के लइका के आत ले, वो बहू अउ बेटा ल गोठियात नहीं देखे कथे सियान मन, है नी, सियान मन बताए तेला सुने हन भाई, हमर जमाना में तो आ गए, वो लॉकडाउन भर गोठियाइन, फलदान होए तेमा। शादी च नहीं होय, लॉकडाउन भर तक कइसे कर? हमन नहीं होत रहन पांच झन वाला, हमर अब्बड़ संगी साथी कॉलेज वाली मन सब अही ते। दुल्ही मना करत हे, नहीं ते दूल्हा मना करत, तब काला शादी होई? तो फलदान तो हो गे, वो तो नंबर सब व्हाट्सएप हो जाथे आजकल, है नहीं? हेलो, हेलो, रात दू-दू साल ले गोठियाही, तब बिहाव हो कही, त काला गोठियाही कत? वो तो टेंशन हे आजकल। शादी हो का के त दू-दू साल ले त आधा रात ले गोठिया डारे हो फोन में, अउ शादी हो कही तब तो घर में आ गे। हमर सन ओ दारी कइसे गोठिया? अब काला गोठियाही, दुखई सब ला तू लग डारे हो। आधा ओकरे सेती झगरा चलत हे कई झन के। हौ, वो बात ला समझो, एकरे सेती मैं कीर्तन बता देत। है नी? अब भाई चुनाव होय के बाद कोनो प्रचार करथे का? चुनाव हो जाही, एको झन जीत जाही त अउ प्रचार करबे? भाई चुनाव हे तब तक प्रचार चलत रथे, है नी? फलदान हो गे, शादी थोरे हो हे, वो फलदान कैंसिल हो सकथे, त वो आधा रात ले गोठियात ते प्रचार हे वो। अब चुनाव हो गे, शादी हो गे, त अउ प्रचार करबे कइसे? ये बात। हव, पत्नी आ गे घर में, वो तोर जीवन संगनी हो गे, एकरे सेती दुख, कई झन ला टेंशन होथे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के अब्बड़ मर्यादा हे। हाँ, पहिली के सियान मन, हाँ, एक झन लोग लइका के आत ले, वो बहू बेटा ल देखे नहीं, संघरा बइठत ना गोठियात। मान लो बहू बेटा बइठ के गोठियात, ओती ले ससुर आगे तो टूरा पल्ला भाग जातिस बखरी डहर। वो छोकरी रसोई कुरिया म देखते, कहाँचो गाँव जाए, त साइकिल वाला वह बाहर में निकले, गाँव बहिर में। अउ बहू छोकरी रेंगत जाए, "कहाँ जात हस भौजी?" कथे, "मैहर जात हँव बाबू।" त भैया बइठार के नहीं, कइसे बइठबो या? माने गुने के नत्ता रथे ते। वो आतिस तभो गाँव बहिर में उतरतिस अउ जातिस तभो, अतक मर्यादा। अपन ले बड़े सामने में पीढ़ा में नहीं बइठे। आजकल वो तो जांग जोर के बइठे बेटा बहू। आथे ओती ले ससुर, "हाँ, बइठ, बइठ पिताजी का।" हाथ तोरे दुखाही, उठस नहीं एक कनी। ये मर्यादा अब तो बड़ विचित्र हे। वह गाँव बहिर में बइठी कथस, खोली भीतरी ले बइठ के निकलथे। इद नहीं देखत हस, एमे गाड़ी उतरही नहीं। हर घर इसने, अउ हर घर मोटरसाइकिल। वो तैयार होही तो अपन बेडरूम ले गाड़ी में बइठ के निकलही वो। हाँ, अइसे आजकल तो उतारू वाला गाड़ी निकले, अइसे पल्सर का, अइसे वो ड्राइवर ह तरी में रथे, अउ वो छोकरी बइठी ते ऊपर में अतका फीट। अइसे वाला। अउ टूरा अतकी बात भाई, एक झन मर गे गा, एक झन टूरा, ता वो टूरा पातर सीतर रहिस अतकी बात। अब पल्सर गाड़ी, अब बइठिस वो, अब चल बइठ के, त माईलोगन ह 1.5 कुंटल, 150 किलो एको का नहीं हे, 1.5 कुंटल, हे नहीं? अउ टूरा अइसे बइठे, ओला चपक के अउ बइठ दिस अइसे। माता मन के आदत हे, मोटरसाइकिल में बइठे त अइसे करथे, अइसे, अइसे ओला, अइसे बइठे त नहीं गा। अब वो 1.5 कुंटल हे, त वो गाड़ी के बैलेंस ला संभालही धुन ये बुलडोजर के, कथे। ता गा, वो तो चप ब्रेक रथे पल्सर में, हब्बड़ वो ब्रेकर आइस वो, हे नी? अब ब्रेकर आइस तहन ले ना किहिस वो। काबर ब्रेकर हे, त यहाँ मोटे बइठे, अब अइसे उतारू वाला में, अब उतार वो डांटे हे, ऊपर में रही, तब ब्रेकर में जाबे त अइसे लस ले नहीं होथे गा, अउ लस ले होही त वो पाछू में रथे त अइसे डांटे। कहाँ के भैया, वो तो अइसे लस ले होइस, अइसे हो गे, ये हा, वो चाबी लगे रही तेमे अइसे खुसर गे। कइसे हो गे अजी? कथे, अउ कइसे होही? तोर चपकई मर गे, मरिच गे। 150 कुंटल, उसने देख सुन के बर बिहाव करे के। कइसे? भाई, ओला संभाले नहीं सकत, ततका वजन ल नान के कइसे करबे ते? प्रेम से बोल। वो चपक दिस तेमे मर गे, भगवान कसम गा। अइसे अइसे तको हे, तब भाई मर्यादा से बइठो। वो जानत हे गा, गांव भर के, कि तोर पति हे, हे नी? ते ओकर पत्नी हस तेला, लेकिन अपन के बड़े के सामने मर्यादा कर। अइसने अइसे वो खांध में मड़ा के जात रहे, मर्यादा, हे नी? कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। तब ओकर घर में राम आइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दूसरा ल देख के तो ते बइठे, तेल दूसरा ल देख के फरक पड़ जात हे, का मतलब तोर मर्यादा खंडित करत हस ते? ये दे, कइसे? उसने झन करही कहाथे, ओकरे सेती बतात हंव। घटना होथे। अब भाई, गाड़ी मोटर के समय, रोड कइसे न कइसे, फिर ही भागही का? वाह। ये त हमन ये रोज सुनत हे, तेकर मारे हमन फंसथन। ता गा, हव, कहीं महाभारत के कथा निकल गे, तेकर हंसईच में हमन हाथ डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये सब बात हे दाई ददा, तो मर्यादा ल बना के रखना हे। बइठत हस तब बने बइठ। ये दे, पार्वती मैया ल कन्हो कर उतारिस नहीं, न शंकर जी ओकर सन गोठियाइस नहीं। ये गृहस्थी जीवन के सूत्र बतात। अउ डायरेक्ट लेगिस कैलाश में, नादिया बइला ल उतर गे, अब बर रुख के खाल्हे में बइठ गे ददा, शंकर जी माला जाप करात। पार्वती देखिस अही, एती देखे ते भतका, एती देखे ते चटर्रा, अही, इहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे दई। वो तो बर रुख में रथे, कहाँ को कर घर कुरिया। अउ कोनो नहीं हे गा, सास न ससुर न ननद न डेरसास, हावे त का, बघवा, बइला अउ सांप। बघवा गोठियाही समझ आही, हाँ कहिथे। अउ बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप त सो भाई सो। अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे, बिछी वो। उही तो कोकलेन हो, शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। अउ एक दिन गोठियाय नहीं हे, न ओकर हाथ के पानी नहीं पीस भोलेनाथ महाराज। कते नारी रही बता, ते दू दिन झन गोठिया, मनपसंद से शादी करके लाने हे, अउ दू दिन झन गोठियाय, वो पल्ला भाग गे छोकरी। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी? कथे, मुड़ी ल डारे रहिबो, कोंदा बने तिहा, हमन अउ बना डार। न कोनो पुरुष नहीं छोड़ सके। अरे मनपसंद से ते नारी लाने हस, त ओकर से बातचीत नहीं करबे, प्रेम नहीं करबे, काबर लाने शादी? कइसे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही, तुरंत शादी होय हे, थोरे ड्यूटी में चल देंगे कहे। लेकिन शंकर जी परम त्यागी, ओकर हाथ के पानी नहीं पीस, न गोठियाय नहीं। अउ आँखी ल मूंद के बइठ गे। अउ कतक दिन बीत गे ददा? अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति। बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है। जय हो। भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। चलना कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। 10 साल बीत गे, माता पार्वती रोए लग गे, भोलेनाथ, मोला शादी नहीं करत ते काबर? हाँ, शादी करे त प्रेम नहीं करत ते काबर शादी करे? रोए लग गे गा। एक दिन चरण में आंसू टपकिस। अब आंसू टपकिस त तो शंकर जी के समाधि टूट गे, बट ले आंखी उघारथे, पार्वती रोवत हे। कहीं खंगे हे वो? कइसे? अउ कइसे किही त पार्वती कहे लग गे, ददा, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने कहिके रोइस गा। शिव जी कथे, ते लेड़गी असन मत गोठिया, तोला मैं प्रेम नहीं करहूं वो। इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किही शिव जी। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, आई नहीं, ते मर जथा पार्वती, त तोर मुड़ी के माला ल पहिरे हूं मैं। त जियत हा त प्रेम नहीं करहूं वो। त कइसे 10-10 साल ले आंखी ल मूंद दे, हम कइसे समय बिताएन तेला हम जान। वो खोर्रा म जान, उहां पानी चूहे, वो खोर्रा म जान, सलसल पर पर सांप डेड़ू, कराय, पिरपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के कमी का कैलाश में? हम नारी के जात कइसे समय बिताएन तेला हम जानबो महाराज। कथे ले भई, आज ले एक महीना के समय तोर, कोनो ल दर्शन देव, है ना, न सब तपस्या में बइठो। त चल हमला बने जगह घुमा, त पिकनिक लेगथे, है नी, नावन नेवन आथे ते मन पिकनिक जाथे। अच्छा अच्छा जगह, जाना, गंगरेल नी लेगा देखाए बर, गंगरेल जही, डोंगरगढ़ जही, अच्छा अच्छा जगह में तीर्थ यात्रा में जाथे। पार्वती घलोक सुंदर घुमाथे। अउ मध्य दिवस में शंकर जी के सेवा बजात रहे। कोन हा? माता पार्वती, दाम्पत्य सूत्र म रथे, पत्नी हा पति के सेवा करत हे। उतकी जुवार सब देवता सकला गे, ददा, हमन दार चौर करके बर बिहाव करेन यार, कइसे? अब 10 साल हो गे, इहां लइका नी आत हे, लइका नी आय त मरे नी, वो मरे नी त हमला मारी, कइसे करबो? त चलो शंकर जी ल कबो। कथे, हाँ, नी जा, एक झन ला भेजे रहेन भइया, चंचल ले लेसा गे ते। त कइसे करबो? कथे साधु मन ल भेजबो। त कोन साधु? ब्रह्म ऋषि, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, ये चारों ब्रह्म ऋषि ल भेजिन, करोड़ों वर्ष हो गे, तब ले ओमन 55 साल के लइका के बरोबर हे। पहुंचिन, हर हर महादेव भोलेनाथ, गुरु जी प्रणाम करे लगे। साधु मन कथे, कइसे आए? शंकर जी ल कहि देते महाराज, ओकरे बालक आही ते तारकासुर के वध करही, तब हमर दुख के हरण होही। साधु मन कथे, अरे हमन तो दुनिया के कल्याण करे बर साधु बने हन जी, ले हमन बोलबो शंकर जी ल कहिके, खड़ऊ पहिरिन, कमंडल धरिन, माला धरिन, अउ चले लग गे। ओमन कहाँ जात हे? कैलाश पर्वत चले जाए लग गे। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। जय हो। भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमा। एला भजो न वो, ताली ला, सब ला गाना हे दाई ददा हो। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। काकरो घर वाला के नाम राधे हे? भगवान के नाम, सब ला भजन करना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी के सेवा करत हे, ओतके जुवार साधु मन पहुंचिन कैलाश में, गर्भ गुफा में खुसरे लगे खड़ा खड़ा। पार्वती अउ शिव जी दाम्पत्य सूत्र म रथे। अब भाई पति पत्नी गिरस्ती जीवन के सुख भोगत हे। अउ उहां आथे, जइसे साधु मन ल देखिन, गन मन कथे, "जान दे, इमन ल नी रोकन ददा।" जय अउ विजय रोकिन, तीन झन में राक्षस होगे। जान दे, बड़े देवता तोय संभालही किहिस गा। अउ साधु मन खुसरिन हे, हाँ, देखिन, शरमा गे ददा, पार्वती घलोक शरमा गे। साधु मन निकल गे, शिव जी बर पार्वती घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, अउ जे पाथे ते तोरेच कर आथे। ओमन साधु हो कथे, ओकने साधुता म आगी धरा। काकरो घर आथे त खांस खखार के नी आतिन, हम शरम के मारे मरत हन। शिव जी कथे, "कोन रे माला भेज देते हे?" दिगंबर अंग में बागंबर तक नहीं। अउ त्रिशूल ल धर के निकले लग गे ददा शंकर जी। देवता मन कथे, "आज भुर्री बर जबो तइसे लागत हे।" है नी, ये तो आँखी ललिया हे, त साधु मन ला घूम राखी, है नी। साधु मन कथे, "हर हर महादेव, खुश रहो।" देवता मन ला देख के कहे लगे, "कइसे तुमन ला होश हवास नहीं हे? अरे, इमन तो संत हे, नारी अउ पुरुष में भेदे नहीं समझे, अउ तुमन तो गृहस्थी वाला हो, काकर कक्ष में कब जाना हे, होश हवास नहीं हे, कइसे?" अइसे कि देवता मन कथे, "काला होश हवास कथस महाराज, वो तारकासुर के मार के मारे होश गायब हो गे। किस ले आए हो, बोलो?" अइसे किहिस गा, तब कहे लग गे एक झन ह, "तोरे लइका मारही केहे तब आए हन। हमन दार चाउर करके बर बिहाव करेन महाराज।" कहने से पुत्र आ जाएगा क्या? शादी कर दी इसके मतलब पुत्र आ जाएगा? अइसे किहिस त एक झन अउ रहत हे, कथे, "तोरे लइका ह मारही केहे त आए हन गा।" शिव जी क्रोध में रिहिस हे। शिव जी कथे, "अभी दे देंव लइका, बोल, अभी दे देंव का पुत्र?" त अउ रहा पाछू डहर देवता मन ते मन कथे, "त वह 10 महीना में लइका आथे का जी?" कहा। 10 महीना लागथे का लोग लइका आए बर? त एक झन अउ रहत हे, कथे, "अभी देन देना, तोर का जात हे? 10 महीना ले अउ मार खाबे, 10 महीना बाद ले जाना कही त ओतका दिन ले अउ मारही का ओहा?" कथे, "अरे देन दे, अभी देथे ते।" त एक झन देवता आघू म रहत हे, कथे, "दे दे महाराज।" त शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस ददा, उरई बूटा। कोनो मरथे त पानी नहावन में उरई बूटा पानी देथन नी? हाँ, ओमे सृजन होथे। शिव जी के शरीर के शक्ति उरई बूटा म गिर गे, का बन गे? एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। जोरदार बालक बन गे, आँखी मूंदो में लइका बनात, आँखी मूंदो ना, नजर डीठ लग जाय। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका ये, त हो जल्दी बनना। ये दे, है नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, लइका के गोड़, ये दे, ये कथे, लइका तो हे, अउ का हे? ये दे, लइका के हाथ, लइका के गोड़, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। अउ कतको दर्द भोगे रहंय गा माता मन, ये दे बेटी, तोर बेटा कहि खुश हो जाथे, अइसे मुकु लेथे। अपन के बेटी बेटा ल नी चूमही, वो सब मया करथे। ददा मन ला झलोक देथे, ये दे गा तोर बेटा कहि, वहू मन अइसे चूमथे, त वो तो खसर्रा हे। काला रही लइका? ए, कथे धर नी रहा, काला रही गड़ही ते। आधा कारण उहाँ रे लइका मन करा, है नी, ददा मन करा लइका नी रहा ते। हैं? अब लइका पैदा आथे त दांत रथे? बने बताओ, सोच समझ। दांत रथे धुन नी रहाय कथे, नी रहाय ना। अउ दांत नहीं हे त दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी। कइसे? दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। मुहूं नी जुठा रहे, थथेली एको कनी, डाढ़ा आगे हे ते। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ भोभला म रसगुल्ला खाथे ददा, बरा मरा नी जमे ओकर से। अउ बरा ल कति ल थथेली, गप ले डार रसगुल्ला ला, चुप मसक, मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार व्यवस्था करे भगवान। शिव जी कथे, जावे शाम तक मोर पुत्र तारकासुर के वध करही। देवता मन ये नेरवा नी झरे हे ते मारही यार, हमन अमृत पियन तेल भका भक देत हे ते। शिव जी कथे, तुमन ल विश्वास नहीं हो रे, जा रे 16 साल के हो जा किहिस गा। लइका 16 साल के बढ़ गे, तब ले देवता मन कहाथे, ए सोगसोगहा कने बइहा, काला मारे सकही। शिव जी कथे, तुमन ल विश्वास नहीं हो जी, हाथ ल अइसे करिस शंकर जी, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाए कहि। इहां ले फोकस निकलथे देवता मन के, टीवी में नहीं देखे हव, मोरो निकलथे, फेर लट्टू अंजोर में नहीं दिखत हे। अंधियार रतिस ते एको कनी बरे रतिस बुड़बक। छे ठन मुड़ी हो गे ओ लइका के, अउ शरीर उसने, तब देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे बइहा, है नी? त ए लइका के नाम का नाम हे महाराज? कथे सट मतलब छे, आनंद मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानंद हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिवा नाम गुण गाही, गुण। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। ये लइका के नाम सडानन होही, सडानन। छत मतलब छे, अउ है नी, आनन मतलब मुड़ी। सडानन नाम बढ़ही, ओला कार्तिक कथे। ये भाला दे दिन, अपन अपन शक्ति प्रदान करो। कोनो गदा, कोनो पद्म, कोनो भाला, कोनो बरछी अर्पण करत हे। देवता मन तिलक सार दिन, ओ लइका के नाम सडानन, ओला कार्तिक कथे। शंखनाद करिस अउ तारकासुर के मर्डर कर दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।